नाचे छे डीजे कमर हिला के सभे के छौरी के मन पागल के हे गे नाचे छे छौरी कमर हिला के सभे के हे गे मन पागल के छुए दे कमर तनी तनी गे तनी तनी हा तनी तनी अरे तोहनी में से बताओ रे छौरी डीजे वाला के बहुत बनी तोहनी में से बताओ रे छौरी डीजे वाला के बहुत बनी डीजे वाला के बहुत बनी डीजे वाला के बहुत बनी चांद रिकॉर्डिंग स्टूडियो गुड़ैता बाजार। वाला पहिले छै ऊपर छही के छौरी सभे से सुपर देख के तोहर गजब डिजाइन तोरे पा मारे के छौरा सब लाइन तोरे पा मारे के छौरा सब हे गे नीचे हिला वाला पहिले छै ऊपर छही के छौरी सभे से सुपर तोरे पा मारे छौरा सब लाइन देख के तोहर गजब डिजाइन तोहर भला हाली लले तै जान काटे दे जानी कनी कनी हे गे कनी कनी अरे कनी कनी अरे तोहनी में से बताओ रे छौरी डीजे वाला के बहुत बनी तोहनी में से बताओ रे छौरी डीजे वाला के बहुत बनी डीजे वाला के देतौ के रेडमी मोबाइल डीजे वाला के रखी है तू फाइल ओकरा हरदम मैसेज बैठाई है फोन क के मिलेला बोलई है कीना के देतौ के रेडमी मोबाइल डीजे वाला के रखी है तू फाइल ओकरा हरदम मैसेज बैठाई है फोन क के मिलेला बोलई है अपन धनी अरे तोहनी में से बताओ रे छौरी डीजे वाला के बहुत बनी तोहनी में से बताओ रे छौरी डीजे वाला के बहुत बनी। प्रेजेंटेड बाय आरजे म्यूजिक प्रोडक्शन जनकपुर धाम नेपाल। मोबाइल नंबर 9812196781।